अस्सलाम वालेकुम दोस्तों, असांजे इन चैनल ते तव्हांखे तमामु बहितरीन सुठी शाइरी तव्हांखे ॿुधण जे लाइ मिलंदी। उन जे लाइ बराए महिरबानी असांजे इन चैनल खे सब्सक्राइब कयो त जीअं असां जेका बि शाइरी रखूं तव्हां ताईं सुठे नमूने पहुचंदी रहे। ऐं तव्हांजे लाइ हिकिड़ो गज़ल पेश कयूं था, उमेद तव्हांखे पसंदि ईंदो। गज़ल अर्ज़ु आहे: हवाउनि जी आंदल मुसाफ़िर मिटी, हवाउनि जी आंदल मुसाफ़िर मिटी, वरी कंहिं हवा ते वेंदी उॾी। हवाउनि जी आंदल मुसाफ़िर मिटी, खणी नेण मूं ॾे निहारियो तमां, खणी नेण मूं ॾे निहारियो तमां, अव्हां जे अखियुनि में कयां ख़ुदकशी। असां जूं दीदूं दगनि में खुतल, असां जूं दीदूं दगनि में खुतल, कॾहिं मन अव्हां जी अचे का चिठी। ॿुधो थम ॾुकर आ सॼे थर मथां, ॿुधो थम ॾुकर आ सॼे थर मथां, हूंदो हाल कहिड़ो अव्हां जो मिठी। ॿुधो थम ॾुकर आ सॼे थर मथां, हूंदो हाल कहिड़ो अव्हां जो मिठी। अड़े नींहं तोखे सुझो कोन ॿियो, अड़े नींहं तोखे सुझो कोन ॿियो, फटियल दिलि तो मुंहिंजी हर हर फटी। वरी यादगिरियूं वलर थी वरियूं, वरी यादगिरियूं वलर थी वरियूं, वरी छेर कंहिंजी घिटी में वॻी। अड़े मस्त बादल किथां था अचो, अड़े मस्त बादल किथां था अचो, मुझे रूह राणी अव्हां का ॾिठी। भिनल ही हवाऊं संदेशा खणी, भिनल ही हवाऊं संदेशा खणी, थकियूं हिन अव्हां जो पुछी ओ पुछी। फिटी रंग जोबन संदा ही वया, फिटी रंग जोबन संदा ही वया, हयाती वञी आहे